गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वर गुरु साक्षात् ब्रह्म ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। पायलट बाबा राउर हो, पायलट बाबा राउर महिमा बहुत महान बाड़े, जानत जहान बाड़े हो। पायलट बाबा राउर महिमा बहुत महान बाड़े, जानत जहान बाड़े हो। अवतार जी पायलट बाबा नाम राउर झोंपे संसार जी। 1538 के लेनी अवतार जी पायलट बाबा नाम राउर झोंपे संसार जी। छतरी कुल में जन्म है हो, छतरी कुल में जन्म सासाराम स्थान बाड़े, जानत जहान बाड़े हो। पायलट बाबा राउर महिमा बहुत महान बाड़े, जानत जहान बाड़े हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। BHU बनारस में लेनी रहुआ शिक्षा, गुरु हरिदास बाबा दे दिहन दीक्षा। BHU बनारस में लेनी रहुआ शिक्षा, गुरु हरिदास बाबा दे दिहन दीक्षा। कीर्ति अमर बराऊर बाबा हे बाबा, कीर्ति अमर बराऊर जानत हिंदुस्तान बाड़े, महिमा महान बाड़े हो। पायलट बाबा राउर महिमा बहुत महान बाड़े, जानत जहान बाड़े हो। के सेवा कहनी फौजी ड्रेस में, अब होता दर्शन राउर साधु के भेष में। भारत के सेवा कहनी फौजी ड्रेस में, अब होता दर्शन राउर साधु के भेष में। चादर के सरिया बाए गुरुजी, गुरुजी चादर के सरिया बा कुर्ता लाल निशान बाड़े, जानत जहान बाड़े हो। पायलट बाबा राउर महिमा बहुत महान बाड़े, जानत जहान बाड़े हो। ओम नमः शिवाय, ओम
देश या विदेश तो कोले झंडा फहराला, महिमा रमेश लखन के मुंह से सुनाला। देश या विदेश तो कोले झंडा फहराला, महिमा रमेश लखन के मुंह से सुनाला। अजय लिखले सतबीर बाबा दया करी, अजय लिखले सतबीर करत गुणगान बाड़े, जानत जहान बाड़े हो। पायलट बाबा